त हमर गांव के सरपंच मैं हों, हाँ। उप सरपंच अउ जतका बुजुर्ग हे, हाँ। एमन ल एकर बलाए गे हे, हाँ। कि हमर गांव में आज, हाँ जी। डांस प्रतियोगिता करबो करके मैं सोचे हों। हाँ। त तुमन ला बलाए हों, ओकरे बाद चर्चा बा खाली। हाँ। त उप सरपंच जी, हाँ। तुम्हर का राय हे एमे? हाँ, हमर राय हे, एमे डांस करवाना चाहत हन हमन। तुम्हर मतलब राजी हे ना तुम? हाँ, हमन राजी हन। तू राजी हे ना? हाँ। किसे का बेंचा? हाँ। बताबे कछु दू शब्द दे। कछु दिक्कत थोड़ी तोला? नहीं, मोला दिक्कत ना, नहीं। लाइन मारा कबे त तोला टूरी मन देखे त मार सकत ना, हे। ना, ठीक नहीं मारा ना। त तुम्हर ला कुछ दिक्कत? ना, ना, ना। तुम बड़े मोर वही रहिस। हाँ। तुम्हर का विचार हे? ठीक तो हे जी। त जैसे तुम्हर दे चर्चा चलिस अभी, हाँ। कि उप सरपंच तो ठीक हे कहा दे, हाँ। लेकिन गांव में मोर कहे, गांव में डांस करवात हन, हाँ। जानत हस आजकल के लइका मन ला, हाँ। लाइन मार रहा हे, बीड़ी पिया, हाँ। जब एक से, हाँ। त कुछ अपजस, हाँ, हाँ, ओकर नहीं जिया आए, तुम्हर ऊपर हे, हाँ, नहीं आना हे अपजस। नहीं आए, नहीं। ठीक हे ना? हाँ। त करबो? हाँ, करबो जी। ठीक ना? हाँ। त चला ठीक हे, त शाम के प्रोग्राम हो रही। हाँ। ठीक ना? आज हमर गांव के मन डिसाइड कर रहे हैं सरपंच उप सरपंच करके, हाँ। कि डांस प्रतियोगिता होही। हाँ। त ओ शुभ घड़ी आ चुकिस हे, जो, हाँ। प्रोग्राम रखे रहे हैं, हाँ, हाँ। वो अब चालू करने वाला है। हाँ। थोड़ा ही क्षण में, हाँ। स्टार्ट होने वाला है डांस। हाँ। त धीरे से मैं लिस्ट देख लेथों नाम, हाँ। जैसे जो भी एक से एक कलाकार आए हुए हैं आज, हाँ। ओमन के डांस देखे बर हे। हाँ। त पहला में है रंभा और कीर्ति। हाँ। इन दोनों जन के बहुत प्रेम भरा डांस है। हाँ। तो देखते हैं, चलो बुलाते हैं। ठीक है, स्टार्ट होने वाला है। ठीक है, त आज हमर जो गांव में डांस होत हे, ओकर बाद इतना सारा दर्शक आ चुके हैं। तुमन देख सकत हा, पूरा गरवा भैंसा पाके बैठे हैं, क्योंकि पूरा धरत नहीं है पूरा। ठीक, त तुमन ला डांस के मजा लेना है, डांस करही ता, ठीक है? सरपंच जी, जल्दी चालू करवा थोड़ा। होत हे, होत हे, थोड़ा विलंब है, ड्रेस पहनत हे लड़की मन, हाँ। होने वाला है। ताली मारना है बीच बीच में। हाँ। और थोड़ा जोर से चलाना है। तो अब तुम लोग ले चला थी डांस की ओर। हाँ। ये रहा। अरे वाह, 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 ये छोकरी गजब के डांस करे, वाह, बहुत अच्छा प्रस्तुति है इनका। हाँ, तो अगला प्रस्तुति है, नाम एकर है प्रीति, इनके लिए जोरदार ताली हो जाए। ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहो तोला मोला लाज लगथे। ए जोड़ी कइसे कहो तोला मोला लाज लगथे। वाह, वाह, ताली, ताली, ताली। फूलमती के लिए ताली, फूलमती, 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 ताली। तो अगला प्रस्तुति है, हाँ। रस के भरी, रस भरी एक ग्रुप। हाँ। ताली के लिए जोर से। नहीं, नहीं, ते काबर करथस, गोरी दिल दे, दिल दे, काबर इतरा के मारथस। वाह, वाह, रस भरी ग्रुप के लिए ताली। नहीं, नहीं, ते काबर करथस, त एमन के लिए कुछ पैसा वैसा दे दो कोई का। ए तो 50 दे, 50 दे रे, पैसा दे रे। No, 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 no. अरे, लइका है बाबा, धीरे। पैसा दे बाबू ते। हाँ। हाँ, पैसा दे के आओ, डौकी ला जा। ले आ। नाचत रही तेला बढ़िया देबे। हाँ। बाबू के लिए ताली। मन के डांस। त तुमन ला खाली देखना है, वो आनंद लेना है, तो इनके लिए ताली हो जाए। लड़का मन के नाम अनाउंस करत हों, करण एंड ग्रुप, इनके लिए ताली हो जाए। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता देना वो, कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन। कैसे लागिस ओ छोकरा मन के डांस हा? हमन ला? हाँ। छोकरा मन के? हाँ। काइट ला कहूँ। ई मन है ना, वो कोन मारे वाला, वही वाला गाना है ना? इसे, हाँ। सुन ना। ए रे, दिसे, दिसे करा दी, वो काय है, हाँ, काय तिला बता दो मोला। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन ला मारिस बिच्छी वाला है वहाँ। कोन ला मारिस बिच्छी? कोन ला मारिस? तालियां, तालियां, ताली। इनके लिए ताली। प्रस्तुति है, हाँ। गोलू एंड मोलू, इनके लिए ताली हो जाए। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी, 1 रुपया अंडा वाला। त छोकरा मन के डांस कैसे लागिस ओ? ए मन, हाँ। काला कहूँ तुमन, ए मन हमन ला का कहथे? 1 रुपया अंडा वाला गाना चलत रहिस अभी। अंडा वइस मन करा हे। अच्छा। कुकरी के अंडा हे कि ओ बतख के अंडा हे का दे? पक्का करथे। हाँ। ए बाबा। ए, काय हे? उप सरपंच के पूरा नाक ला काट दिन को तो। त तू मोला बताओ सरपंच साहब। बतावा, बतावा। मोर कहना खाली करिस जानथा। एमन जो हे ना, एमन नाचत हे। अंडा वाला देखे रानी। ये अंडा, अंडा कहा। अच्छा, तू वाला इशारा कर रही को तो। हाँ, ये कौन त तुमन गाली नहीं देथो जी, भड़वा हो करके। भड़वा मला अंकित परेशान हो थाना मन। चलो ठीक, तुमन त अगला प्रस्तुति देखे बर तैयार है तुमन? तैयार है हमन। थोड़ा जोर से, नहीं सुनाई दे रहा है। तैयार है हमन। तो चलथन हमन गांव की ओर। त देखो जी। हाँ जी। तू बड़े बुजुर्ग आ, हाँ जी। तू दो शब्द बोलिहा, आज के जो डांस प्रतियोगिता रही, त तोला कैसे लगी डांस हा? देखा, छोकरियों मन के डांस ला मैं देखे हाँ कदा। देखा। अउ छोकरा मन के देखे हाँ। हाँ, वो ला देखा। लेकिन छोकरी मन के मोला आनंद। आनंद। लेकिन ई छोकरा वाला है ना जो, कोन जगह ला नहीं, कोन नहीं होए वहाँ। हैं? कोन जगह ला मारिस बिच्छी हे? हाँ। कोन जगह ला ना? अच्छा, खैरा होता का जी तू? खैरा सब बुढ़ापा देख के हो गया हूँ। अच्छा, अब ओहा गए। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी। अच्छा, 1 रुपया में बिक जाथे अंडा में। ना, हाँ, ओहा ना, ना, तू ही बतावा तो, तू ही मन बतावा हो गाँव के मन, सही बात है, गलत बात है? 7 रुपया अंडा के रेट है। हाँ। 1 रुपया रुका, मैं बतात हूँ। हाँ। काहे 1 रुपया वाला शैम्पू आथे? शैम्पू आथे, जाना था। ओ भोसड़ा मन का करिन हे, 1 रुपया में शैम्पू में अंडा मिला दिन हे। अच्छा, तो सुना तो, सुखू कहाँ गिसे, सुखू हा? सुखू हा आत होही कहा तो थोड़ा विलम्ब है। विलम्ब है। हाँ। ओ दे देखा, नाम लेन हाजिर हो गए। अरे तालियां, तालियां, सुखू। आवा, आवा, सुखू, आवा, आवा। आत हों, आत हों जी, आत हों, आत हों। आवा, आवा, बैठा। त कहाँ कना बैठा जी? बलात हा मोला तू। मोर कुर्सी मा जी। तो लाड़ में बैठा। No, no. सब नहीं कहे जाए हो। अच्छा, इमे ना जी, सूट नहीं करे, हमर डोकरा मन इसमें बैठे, मैं इधर एकन बैठ जात हूँ, लवाए दे दे ऐसे करके। हाँ, बनी, हाँ। तो सुना ना। बतावा ना जी। हमन करे रहेन आज का सरपंच, उप सरपंच के कही मा। कही में। त लाड़ मोला भुला गे रहा तो। तो दिसे दिसे कइसे करे गे रहा आज। गाँव के सदस्य नहीं हो मैं। गाँव के सदस्य कदा, लेकिन तुहर घर के डोकरी ल पूछेन ना, तो का कहिस जानथा? और फूफू ला? पूछेन त का कहिस जानथा, का देबे त रांड़ी ला अब्जा से जाना। अच्छा, वही वाला का? अच्छा, चला, चला, चला। का देबे त रांड़ी ला अब्जा से, वो सुन ना, बताओ कैसे कहिस तेला? ओहा ना, डोकरा हा खेत डहर गे हावे किहिस। बला हे जी कोने किहिस। मतलब, पार ला पुरैया, डौकी ला कहा दिस, झिन समझ तू। ना जी, लान नहीं गई है तो भात नहीं देत, किसे करिया? अच्छा, दारू पिया, अच्छा, चला, सुना, सुना। तो जब तक डांस प्रतियोगिता होना रिस हो गिस कदा। लान नहीं देख पाए, कहा तो। तू नहीं देख पाया, तू हमन बता सकत ही बाद में, मतलब, आँखी ले देख सकत है ना, ताले फिर वीडियो वीडियो मत खोजे तू। ए लइका मन सब रही? ए लइका रही तो पूछ सकत है लइका। अच्छा, बढ़िया लागिस गा वो? हाँ। अच्छा, बीड़ी थोड़ी पी रहे? हाँ, आजकल का लइकन बिगड़ जाथे ना। त सुना ना, हाँ। अब सरपंच अउ उप सरपंच अगर बैठार दी कदा, अउ मन इनाम दी छोकरी मन ला, अउ छोकरा मन ला। चला, चला, बन जाही, उच्च तुमन जैसे कहा, गाँव के उप सरपंच अउ सरपंच ला बला ली। हाँ। अउ बैठार दी, हाँ। अउ इनाम ल ओमन के हाथ देवा दे, देवा दे। नहीं। ठीक है। ठीक तो कहा। तो खतम हो गए, अब ले चलथन इनाम की ओर। तो उप सरपंच अउ सरपंच के हाथ से दिलवाबो इनाम ला। लड़की मन के इनाम है 150 रुपया, इनके लिए ताली। Do it! Come on, kill me, I'm here! Come on! अब गोड़ ला छू ले ना वो, नाचे हस त बड़का के गोड़ ला नहीं छुअस। हाँ। जी सरपंच साहब, ए हाँ जी। लंगलंगी छोकरी मन ला तो इनाम दे दे डारिस ना। त ए लंगलंगा छोकरा मन ला इनाम दे देव। दे देबो तो चलो, बुलावा लड़का मन ला, बुलावा, कहाँ लंगलंगा मन ला? आवा जी, आवा जी। हमन, हमन। हमन। लंगलंगा, लंगलंगा थोड़ी है। हमन लंगलंगा का, ए मन ला कतक पैसा दे बर हे जी? 100 रुपया, 100 रुपया ना। लेवा, ले गा बाबू। बराबर गा। बराबर है पता। हम झुकेगा नहीं साला, पुष्पा राज। आ गया है, बाप रे। ठीक, ठीक, चला। पुष्पा राज। छोचाबे किसे करथा तू? छोचाए बा? हाँ? तो प्रेशर वाला थोड़ी हो, इसे प्रेशर मारे वाला। और नहाए वाला का? हाँ। नहीं, नहीं, नहाए वाला नहीं हो। वाला नहीं हो, नहीं हो। चला।